Presented by DNS Entertainment. Presented by Babu Kilora Entertainment. Presented by My Chodpur Beta. प्रणाम नमस्कार, हम बिल्लू भोजीपुर, आप लोग को स्वागत करते हैं हमारे कॉमेडी में। हम एक और नया वीडियो ले लियो तोरा सब लिए। अगर तोहरा लोग के ये वीडियो अच्छा लग दो तो लाइक ठोक दियो, समझ गेलो। ताला हम बिना हिलेले डुलेले वीडियो को शुरू करो यो। की हो बंसी भैया, की होले हो? चिन्ता से देह गलै छै। कथी ले चिंता ले देह गल रहलो? अब तुहार आर भाग गेलो की? अच्छा टेंशन मत ला, तोरा बकरी से बियाह करा देबै। की हो बंसी भैया, कोनो चौड़ी आर के चक्कर में नहीं न हो? बुझै नै छी दुख हमारा कोनो हम जबूरी। ओ तोरी भला के तहु चुतिये वाला बात बोलो हो। तोरा के बोलल रहे कि हम तोहरे बात पर विश्वास नहीं करो हिये? जो जनवा हे रे जल्दी भगाई के। हे गे छोड़ी, तोर दिमाग खराब हो गलो की गे? तोरा लेके भागा तो पूरा गांव समाज की कहता है कि एगो छोड़ी बिलैया के लेके भाग गेले, समझ गेली? ले जो जनवा हे रे जल्दी भगाई के। अच्छा चल भगा के ले जीवो तो ठोकर देबी ना हमरा एक बारी गे आय। त जाना दई देबो हसरी लगाई के। हे गे छोड़ी, जान कथी लेबी गे? एकरा से अच्छा तो कि बिल्लू के 3 दिन में 3 बारी ठोकर दियो तो लेके भाग जी तो, समझ गेली? ले जो जनवा हे रे जल्दी भगाई के। हे गे छोड़ी, हम भगा के नहीं ले जीबो, बंसी भैया के कहबा उहे भगा के ले जीतो, उहे तोरा जैसे चौकधर मार के ठंडा कर देतो, समझ गेली? में हमरा शादी के बात चलै छै। अच्छा तो शादी के बाद घर में चल रहा छो ने, इसलिए तो परेशान लगो ही ना। अच्छा तो टेंशन मत ले, तोर शादी बंसिए भैया से होता है। अच्छा तोरा कोई रोकतो ने तो कोई ओकर गांव में लठी हमें ठोकबे, समझ गेली? ओ बंसी भैया, तोहर माल के शादी सेट हो रहा, तोरा पता है कि नहीं जी? पता चलल छै हमर रोशनी गई, चिन्ता से देह गलै छै। सुननी के माल तोरा से कितना प्यार करो खुन बंसी भैया। ओ बंसी भैया, की बात हो तोरा आर बता दो जी। चल गेलै हमर करे जहबा पछुरी गई। आबो हमार कभी गांव घुरे ले बंसी भैया, हम अपन गांव देखा देबो, हमर अपन गांव के डॉक्टर बस तोरा देखा देबो। भैया लोग वीडियो तोरा के कैसा लगल कमेंट में जरूर बता दो, समझ लो। और एकरो सबसे अच्छा वीडियो मिलेबे।